लंबोदराय नमः, उगडाय नमः, उग्नराजाय नमः, धूमकेतवे नमः, गणाध्यक्षाय नमः, बालचंद्राय नमः, वक्रतुण्डाय नमः, सुप्रकर्णाय नमः, हेरंबाय नमः, स्कंदपूर्वजाय नमः, बालगणपतये नमः, उत्तिष्ठगणपतये नमः, तरुणगणपतये नमः, भीमगणपतये नमः, वल्लभगणपतये नमः, ऐश्वर्यगणपतये नमः, मगागणपतये नमः। नानाविध मंत्र पुष्पाणि समर्पयामि। नानिसेविदं पवित्रजम्बोफलसारभक्षितम् उमासुतं श्लोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् अगजाननपद्मार्तं एकदन्तम् उपास्मये। गुरुविघ्नं देवे सर्वकार्येषु सिद्धये। योपानं पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशिमान् भवति। चन्द्रमाप अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशिमान् भवति। एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति। न कर्मणा न प्रतियादनेनेय अमृतत्वमानसुगो वरेण नागं विगितं विगायां महागणपतये नमः। वेदोक्तमन्त्रपुष्पाणि समर्पयामि। राजाधिराजाय दर्शयामि। नमो गणपतये।